हमारा नाम क्या है काका? नाम आज बाबू है। बाबू नाम है। जी। जोगी आप? जी। किथला? आऊं रात साहिब त मिठी जिले में। मिठी में। जी। कितो वक्त थियो आहे हिते बाबू रहींदो पिया? हिते वक़्त काफ़ी थियो आहे, ॾो ॿाड़ी साल से वठे हिते तका तक असां हिते रहण था। जी होए। हिते बीठा आहियूं माना त जी माना त को ज़नावर पखी पंहिंजी बीहे थो, ईअं असां बीठा आहियूं। वरी कोई ऑफिसर आहे था की भई टपड़ खणो त वरी उथूं टपड़ खणी वरी ॿी ॼणी जाऊं था, कोई हितां अव्हां वटि प्लाट, घर, जाॻा ॿीजी कोई कंहिं कोन्हे? कंहिं कोन। अच्छा। हिते का शइ पत्र पोठे बीठा हो? पोठे बीठा आहियूं, ईअं। अच्छा, सही सही। ऐं अव्हां जहिड़ा कोई मां ग़रीब कॾहिं वारी अव्हांजी मदद कंहिं हेल्प करी, कॾहिं अव्हीं गिया कंहिं वटि? असां गिया त बि असांजी सुणी कोई कोन। हलो, हितां अव्हीं मिठी में वोट केना ॾियो? मिठी पर महेश मलाणी। महेश मलाणी ना वोट ॾियो। जी। डॉक्टर साहब कॾहिं अव्हांजी सुणी कोन्हे? बसि सुणसे, कॾहिं टाइम आयो त सुणसे, नहीं त उहो वॾा माण्हू को अब विसरे जाए था, उहो वरी बात जेके जोगी सॼा में ई बीठा आहे। हा। विसरे जाए कॾहिं बात। त डॉक्टर साहब आया कोन्हे, मलाणी साहब आया कोन्हे? आए था, त जाए जाऊं था। बाबू ना जोई आऊं, कहिड़े हाल में आहे, कहिड़ा हाल में को आहे। उहो सदा मंदी कर मटे था, जेको माना इती कदर रहे भई के जोगी बीठा आहे। हे त कॾहिं गाॾी बीचारे पुछांदे हुआ, बाबू न, कहिड़ा न, हाल न, आहे? न, ईअं कॾहिं बि पुछा कोन कई। कॾहिं हाल पुछांदे कोन्हे? कॾहिं हाल असां से कोन पुछा कया भई के ॾुखिया हो के सुखिया हो, भूख है के तरस है। कॾहिं अव्हां कयो नी मलाणी साहब असीं अव्हां ना वोट ॾियां था, कुझु असांजो ख़्यालु करो, कुझु असां ते रहम असां कयो। केसो है, केसो वाला देखो वाला इहा अॻो कयो कोन? इहे से अॻ में बि दांह कए, काफ़ी दांह कए, पर कोई मनण करी कोन असां ग़रीब वारी। अच्छा, मनी कोता नी? न। ये तो हमें 20-22 साल थे जाओ ने मिठी में बैठा। बैठा ने तो काफ़ी टाइम थे गयो है असां ने। हाँ, अवाना तो बाहर बचो मिठी रो और कह दो। जी, असां ने नंढो वॾो और कह था। नंढो वॾो और कह दो, सही बात है। जी, त माना हिते नंढो वॾो असां ने ईअं कह था कि वीचारा जोगी पिया आहे। कॾहिं अवीं कहो डॉक्टर साहब ना हिते असां ने जोगी कॉलोनी को मंज़ूर कराए ॾियो, को बेनज़ीर बस्ती रा चोरा आईंदा, झूपड़ा आईंदा, घर आईंदा, उहो खाओ था, उहो असां ने को एक आधो ॾियो। उहो एक आधो की ॾे, उहो आपरो पेट कोन भरिजे, असां ग़रीब वारी की मदद करसे। ओड़े। ए ई थियो वरो कम। अच्छा। जगह हमें असां तो पिया हूं, मना तो जी का कुछ जनावर की पियो है, पखी को भाई वण ते ई पिया हूं, बाकी असां मदद कोई हिसाब करी कोन। कोई हिसाब कोन। कोई कोन करी अजी तक। फकीर रो बंगलो पासे में फकीर ना कॾहिं कयो? ये फकीर ने साहब ने दाया, पण कोई असां ग़रीब वारी लाकर कोई मदद करी कोन। अच्छा। जी। अरबाब साहब वटि कॾहिं गिया? अरबाब साहब वटि बि जाऊं था, आऊं था, पण कॾहिं असां कोई हल कोन खणी के भई। राणा हमीर सिंह डॉक्टर खट्टू मलवी जाए। वो एक साहब से राणा साहब ने जेका माना भुटेरे दौर में अॼा अॼु तक बि कॉलोनी है, जोगी कॉलोनी सॾिजे थी। अमरकोट में। अमरकोट में उहो ने धनकार हुए, उहो दाया ने जेका असां ने जोगी कॉलोनी अमर थी गई, अॼा बि जिंदी है ऐं सदा मंद जिंदी रहसे। बाबू मुतालबो इहो करे त मिठी में बि असां ने जोगी कॉलोनी मंज़ूर करे ॾिनी। असां त इहो ई अर्ज़ु करां था, जेको मिठी ज़िले में असां ने ग़रीबां ने कोई जोगी कॉलोनी करे ॾे। किथे आहे कोनी पूरे ज़िले में, पूरे थरपारकर ज़िले में किथे जोगी कॉलोनी कोनी आहे? जोगी कॉलोनी कोन्हे, थर पारकर में कोन्हे। आहे कोन्हे, किथे कोन्हे। के मलाणी साहब मेहरबानी करे, अरबाब साहब मेहरबानी करे, फ़कीर साहब हैं। फ़कीर साहब बि वरी अॻे असां अर्ज़ एज मंगा था, शेर मोहम्मद फ़कीर अॻिते असां ए मंगा था, अरबाब साहब वटि बि असां इहो अर्ज़ ए मंगा था, असांरा बच्चा सुखिया रहे, अबारा बि बच्चा सुखिया रहे। सही बात है, बिल्कुल जायज़ मुतालबो है। ऐं असां पाकिस्तान रा हक़दार आहियूं, बिल्कुल। पाकिस्तान में बीठा आहियूं, पाकिस्तान री मानी खाऊं था, बिल्कुल। पाकिस्तान रो कपिड़ो पहिरां था। सही बात। ऐं हक़दार असां अधु मुसलमान असां बि थी गया आहियूं। सही बात है। पण असांरी कोई दांह सुणे कोई कोन। सुणे कोई कोन तो हिते क़दर बाज़ कोई जो सुणसे तो बि रंग, ना सुणी तो असां अॻे सूरा में आहियूं। सही है, ॾुखा सुड़ारा ॾाढा आहियूं। हाँ। सॼी अपना माना अबा ॾाॾा कटे रहिया, आप ई कटे रहिया त हैं, त असां बि कटणो पियो विझो, ऐं सुणे तो कोई कोन। कोई को तो सुणे नहीं। हैं वरी अॻे की करूं, को पेट फाड़े को त ॾिसां तो कहिड़ी ख़बर, उहो न क्यास आवे त भले। हाँ। बाक़ी उही जी क्यास कोन थो आवे। ई क्यास कोन आवे। हैं तो काती हथ क छुरी करां त भई पेट बिटा फाड़े, और दर ते जाई करो को भला मनु उन क्यास आहे। हाँ। त हिते क़दर बात है, जो करसो मेहरबानी तो ई धनकार है, ना करी तो असां अॻे सूर वारा ॾाढा जाऊं। न बाबू साहब अवी बात सुणो। जी। अवां न हिते मलाण जॾहिं इलेक्शन थिए थी न, तॾहिं मलाणी साहब रा फ़कीर साहब रा कोई माण्हू आईंदा, कहीं था वोट मंगींदा, अवां न कहीं था वोट ॾियो असां। वोट ॾे आए था ई माण्हू। वोट मंगींदा? मंगे था। अच्छा। हाँ। ووٽ منگي ٿا. تڏهن اوهين ڪوئي مطالبو ڪو ٿا رکو ني اسان نه گهر ڏيو، پلاٽ ڏيو، جاگا ڏيو، ڪالوني ڏيو ڪو. او دانهن ڪي پڻ صاحب ڪم نڪريو ڪاڳر ڦاٽو بچي ها اهو وساري گيا. آئين اهي ٽيم ڪڏهن سڻايو هي. او سڻايا ڪي اڙي سڻائي گيا. سڻي ويجهو ڪڍي ڇڏي. ڪڍي ڇڏي ها ساري. اهي ٽيم هوئي هوئي ڪري هوئي ڏسا ها. اهي ٽيم اسان ني بابا ڪيسين ڦچي اسان آپ بابا ڪو تي اسان را ٿئي ئي ڪو نه. اوڙي. او ائين پهرين آ جيڪو وٽوري ٽيم آسي نه او اسان ني بابا بابا ڪيسين ڦچي اسان آپ اهو نه بابا ڪو ته اسان را اڙکي ئي ڪو نه. تڏهن معنيٰ جهڙو هڪ هڪ سر آواز جوڳيان وڙ ٻيسي کاسي ويا. پاڻي پيا پيسي کاسي چانهه ڪرا بابو چانهه ڪرا. هوء ائين ٿيسي ائين ڪيرا بس. ڦچي ڪم نڪريو ڪاڳر ڦاٽو. ڪاڳر ڦاٽو صحيح هو. اي اني ئي بات هي جيڪو هي ڪوئي غريبان ري مدد ڪرسي تو ڌنڪار هي نا ڪري تو اسان جوڳي هون دعا ڪرتا ئي رهسون. دعا ڪرتا ئي رهسان. واڙي بابو واڙي بابو واڙي ڪاڪا.